ल गाइज म चाहिँ यहाँ अहिले गोटीगिरीमा छु। गोटीगिरीमा टक्क अब यहाँ हाम्रो यो गोटीगिरीको बजार, यो गोटीगिरीको बजार फाइनल्ली मेरो पनि इन्ट्री भयो। हाम्रो गोटीगिरी नजिकै रहेको यो सङ्गीता मोबाइल ग्यालरी, जस्तो सुकै जे मोबाइल चाहे पनि सब पाइने हाम्रो यो ठाउँमा। आज चाहिँ हाम्रो मोबाइल चाहिँ के छ फाइनल्ली हैन, मोबाइल किनियो टक्क Vivo Y400 Pro Max। ಫ್ಯೂಚರ್ ಗಾಗಿ ಕೊಡುತ್ತೆ, ಗ್ಯಾರಂಟಿ ಅಕಸ್ಮಾತ್ ನಿಮಗೆ ಬಿಗ್ ಸೆನ್ಸರ್ ಲಾಸ್ಟ್ ಅದೇ ತರ ಒಂದು ಇನ್ನಿಂಗ್ಸ್ ಎಕ್ಸ್ಪೆಕ್ಟ್ ಮಾಡ್ತಾ ಇರ್ತಾರೆ. ಆಲ್ಮೋಸ್ಟ್ ಲಾಸ್ಟ್ ರೆಕಗ್ನೈಸ್ ಬ್ಯಾಟರ್ ಅಥವಾ ಪೇರ್ ಇರೋದು ಅಂಕಣದಲ್ಲಿ. ಬಟ್ ಹಾರ್ದಿಕ್ ಪಾಂಡ್ಯ ಇವತ್ತು ಸಖತ್ ಕಾಂಟ್ರಿಬ್ಯೂಷನ್ ಕೊಡ್ತಾ ಇರೋದು ಟೀಮ್ ಇಂಡಿಯಾಗೆ. ಆಸ್ ಎ ಬೌಲರ್ 2 ವಿಕೆಟ್, ಅದ್ಭುತವಾದ ಒಂದು ಕ್ಯಾಚ್. ಇದಕ್ಕಿಂತ ಇನ್ನೊಂದು ಬೇಕು ನಿಮಗೆ ಆಸ್ ಎ ಬೌಲರ್, ಆಸ್ ಎ ಫೀಲ್ಡರ್. ಸೀನಿಯರ್ ಪ್ರೋ ವಿಕೆಟ್ಸು ಅವ್ರು ಯಾವಾಗ ಬೌಲರ್ अनि यो पेन, यो बक्स पिस, यो अनि मोबाइल का ओनर ल कङ्ग्रेचुलेसन पार्टी दामी छ। यो भिडियोलाई सबैले हैन सक्दो लाइक कमेन्ट गरिदिया यही भन्न चाहे अहिलेलाई। ल धन्यवाद छ सबैजनालाई।